आमकां खबर आसा की ह्या देशान जेन्ना भाग केले गेले ते ह्या देशान जवळजवळ 22% ते 24% हिंदू हे ह्या देशान आशिल्ले. आज जर ही स्थिती पळयली जाल्यार म्हाका दिसता 8% सुमार हिंदू आयज हांगा आसात. पण कालची जी घटना जाली किंवा 4 दीस पयली जी घटना जाली, हिंदू समाज जो आसा आनी तो भारतातलो समाज जो आसा हिंदू समाज, हांकां एक प्रकारे शॉक लागलो की ज्या पद्दतीन हिंदूंचो थंय एकूण आक्रमण हिंदूंचेर केल्लें आसा, थंयसरले आई भयणां जी आसा तेंची आबरू लुटली वयता, अनेक मंदिरां जी आसा ती जळली वयतात. आज अशी वेळ आली की तिथं हिंदूचा रक्षक कुणीच राहील ना, तिथलं सरकार ना आमचं सरकार काहीच करू शकत नाही ना, आम्ही काही करू शकत आहोत. म्हणून तिथल्या हिंदूची जर परिस्थिती तुम्ही पाहिलात तर अक्षरशः रडायला येत आहे. तर ह्या अशा परिस्थितीत आम्ही जर आता एकजूट झालो नाही, एकत्रित झालो नाही, तर पुढचं जे दृश्य आहे ते अत्यंत भयानक होणार आहे. आमचं हे जे निषेध आहे हे सरकारला पण हे करा की तुम्ही हस्तक्षेप करा, कशाला तिथला हिंदू पण वाचलाच पाहिजे. जर वेळ आली जाल्यार धर्माच्या रक्षणा खातीर तुका शस्त्र हातान घेवचे पडटले. त्या वेळा भयंकर कितें घडत ते सांगू शकना. ह्या खातीर आमी मागता आमच्या शासन प्रशासन हांचे कडेन की तांच्यांनी बांगलादेशाचेर तांच्या शासनाचेर दबाव हाडचो